जे समय में भारत कर प्रेसिडेंट हमन कर आदिवासी नारी लगे, ओहे समय में भारत में एकांश जगह में आदिवासी नारी के ऊपर अत्याचार चलते, इटा कितना ग्रहण योग्य लगे। राउर सब के जोहार, राउर सब के स्वागत करती हमनी के जोहार आदिवासी यूट्यूब चैनल में। एखन तक अगर राउर सब के जोहार आदिवासी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं करा तो सब्सक्राइब कर देबा, और साथे साथ हमन के फेसबुक पेज से अगर वीडियो के देबा तो फेसबुक पेज के भी फॉलो कर देबा। तो चला आज के वीडियो के शुरू करें। जेहेतु recent news media line देखे पाल जाते जे नाকি आदिवासी महिला के ऊपर जे अत्याचार काफी कोई राउर शायद न्यूज में देखा, और वो विषय के लेके राउर के माझे ई वीडियो के लेके आओ। तो बात होला बीतल कई दिन के आगे जे घटना होला जे नाকি अनिमा प्रजा नाम के जे महिला उकर घर लखीमपुर के लगे लखीमपुर सरायदेव जिला में ASP Shubhalakshmi Dutta के सरकारी बासगृह में वो 5 महीना धर के हुआ कर्मरत होके रहे, यानी कि उकर घरे बनुआ हिसाब काम करत रहे, और ओके 5 महीना से ओकर ऊपर शारीरिक और मानसिक भावे अत्याचार चलाते जात रहे। एगो महिला होके इतना शिक्षित महिला होके एक जन महिला के ऊपर अत्याचार करे, यानी कि ओकर कतार में ढोलकिया साइन दे है, बेलना से मारन, गरम पानी ढाल देन, ईसान करके रूम में बंद करके मारा पीटा करें, शारीरिक मानसिक भावे अत्याचार करें। जे समय में भारत के प्रेसिडेंट हमार आदिवासी महिला लगे, और उस समय में आसाम में हमिन के आदिवासी महिला सुरक्षित नखे, आसाम सरकार व्यर्थ आहे महिला के सुरक्षा प्रदान करे में। Right to equality सरकारे आहे। एखान जेहेतु शुभलक्ष्मी दत्त डांगरिया के शुभलक्ष्मी दत्त ASP বিষয়া जन के ओकर जे पद से निलंबन करें, लेकिन ओके एखनो मुकली आकाश के नीचे घूरत है, जेहेतु ओके एखान जेल में रह लगिसले। और ओके ई वीडियो के राउर सबके जितना पारा शेयर करा ताकि हमिन के उ दीदी जे दीदी के अपना टॉर्चर करके मारपीट करके ओकर चेहरा तक जलाई देन, एखान वर्तमान उ दीदी जान एखान वर्तमान डिब्रूगढ़ मेडिकल में वो चिकित्साधीन होता है। और बात होला शुभलक्ष्मी दत्त ऑलरेडी ओकर पद से ओके निलंबन करें, लेकिन एखान तक वो मुकली आकाश के नीचे घूरत है। तो राउर सबके जितना पारा वीडियो के शेयर करा, आदिवासी के ऊपर ये अत्याचार एखान से नहीं बहुत आगे से चलता है। हमिन कर दीदी बहन सब निजर पेट के 2-1 मुठा भात के खातिर हमिन कर जाइत कर दीदी बहन सब बाहर काम करे जान, उस समय में एक मुट्ठी भात के खातिर जे सब काम करे जान ओकर चलते उस सब कर इतना कष्ट पाइक लोग जाते। पैसा दे के केहू राखत है ओकर मतलब तो ना लगे, ओके जे पार पाए मारे पीटे सब तो अधिकार नहीं के। और एक जन महिला होई के शिक्षित महिला होई के वो महिला जाने एक जन महिला के ऊपर इतना प्रहार करेक्टा एकदम बेजुक्तिहीन। और इगो विषय के ऊपर हम इनके संगठन सब आवाज उठाए के बहुत जरूरी है। नारी सुरक्षा जे समय में नारी के सम्मान के दर्जा then, माई के दर्जा then, उस समय में आज हम इनके नारी सब के ऊपर इतना ब्यास से अत्याचार चलाता है। जेहेतु हम इनके आदिवासी के ऊपर आदिवासी नारी के ऊपर ये अत्याचार इटा प्रथम ना लगे। गेला कई दिन आगे भी तिनसुकिया में एगो घटना हो रहे, उस समय में भी हुआ गरम पानी डाल रहे ईसान और बहुत सुने पाल किसुमान तो गमे नहीं पाल न्यूज लाइन लिए आल कहाँ ईसान कर के मार पीट के हम इनके आदिम सबके फेंक तक देना, और किसुमान तो घर से छोटे खाने काम करे चल जान एक कोनो खा खबरे नहीं क्या हो जाए उसान हो जाए जाइन हुआ मतलब का होइन का नहीं कोनो खबर नहीं उसान बहुत। और किसुमान आहे आयन दलाल टाइप के रहन जे सब यहाँ से लेके बाहर काम करे लगिन हम इनके बेटी बहन सब के then और सब वहाँ से धन संग्रह करें। इस सब के ऊपर जे हम इनके छोटे छोटे माया सबको लगेन, और जेहेतु इस सब के प्रोटेक्ट करे बहुत जरूरी है। और इस समय में ये सब दिनों दिने वृद्धि पाते हैं, और हम इनके जेहेतु दीदी बहन माया सबके हम इन सेव करेक्टा बहुत जरूरी है। और जितना भी दल संगठन सब ये विषय के ऊपर ये शुभलक्ष्मी दत्त जे नाকি एक जन उच्च বিষয়া आरक्षी लगे और उनका ऑलरेडी निलंबन हला, लेकिन निलंबन हले नहीं हो जेहेतु जितना जघन्य घटना करे ओकर खातिर ओके जेल में प्रेरण करे लगे और उचित से उचित ओके शास्ति प्रदान करे लगे। और ये वीडियो के राउर सबके जितना पारबा शेयर करा ताकि वो शुभलक्ष्मी दत्त SP বিষয়া जन के अति शीघ्र आरक्षी गिरफ्तार करक और ओके उचित शास्तिमूलक प्रदान देवक। और यह कह के मैं दीप राउर सबसे विदाई लेतो, फिर मिलबे next fresh video में। तब तक के लिए जय जोहार, जय आदिवासी।